मूं दा थने एक बात हमळाऊं। हाँ। तो स्यार हती बेनो। हाँ। हांगा मोटड़ी रो नाम तो हूँ। हाँ। जण छूटी हती भूख, भूख छूटी हती तर, तर छूटी हती हांगा नानकोड़ी बेन रो नाम तो आस। हमें स्यारी बेना रे लागो वाद। भूख के मूं मोटी, ऊंग के मूं मोटी, तर के मूं मोटी, आस के मूं मोटी। हमें स्यारी बेना रे झगड़ो हाले जको अणी भोंत रो हाले। कणी गोम रे कियो थे स्यारी बेना आपस में क्यों लड़ी जुरी है? बटे राजा खने जाओ जको बटे थारो न्याव करी। इयो के हाँ, हमें स्यारी बेना फिर पोटकिया उपाड़ता दे राजा पाड़े। राजा पूछी, भाई थे स्यारी बेना अटे क्यों आई? तो के राजा मारो न्याव करो। तो थारो न्याव केड़ो करनो? के मैं स्यारी बेना में मोटो कोण है? तो के मोटो कोण है? भूख बोली के मूं मोटी हूँ। तो के तू मोटी है? के हाँ। जतरे ऊंग बोली के हाँ राजा, मोटी मूं। राजा पूछी ऊंग ने, तू मोटी कीकर हुई? तो के मूं ऊंग, मारे कारण मनक मस्त मस्त बिस्तर वसावे, अन मस्त मस्त रजाइयां ओढ़ी, अन पंखा चालू करे के ऊंग रा फूंफाड़ खोसे रात रो। इयो को, तो भाई ठीक है, पहला थारी परीक्षा लियो, पसे मूं न्याव करूँ। तो के ठीक है। हमें राजा हुक्म दीधो पूरा गांव में कि भाई आज कोई तो मासो तो कोई नी ढाले, नी कोई वसावणा वसावे, अन हैंग नीसे ही सूवो, बस, बगर मासे। इयो को, हाँ। हमें भाई राजा रो हुक्म आयो, हमें नी तो कणी मासा ढालिया, नी कणी वसावणा कीधा। इयो ही सूता ऊंगाड़ा जमी माथे। हमें ऊंग हैंगटी फरी, हैंगटी फरी, पूरा गांव में फरी। कटी वसाणो कीधुड़ो हाथी आयो ही नी। हमें यो करता ने ऊंग ने आवणी मोड़ी, ऊंग जको पड़ी हुई तो उकलडो। वण माथे हूती। वण माथे हूती जरा राजा कियो भाई हवार हुई। भाळन आवा ऊंग कटे। दौड़िया, सैनिक गया वटे भाळवा। भाळवा गया जो के राजा साहेब ऊंग तो वटे उकलड़ा माथे हूती। आए के ऊंग उकलड़ा माथे हूती के हाँ, बोलावो ऊंग ने अटे। ऊंग ने कियो भाई तू कहते दिन मैं मोटी हूँ। तू मोटी है, तू बिस्तर माथे क्यों नी हूती? आए तू उकलड़ा माथे हैंग रात क्यों हालेटी? के बापजी मने तो ऊंग पी I. ऊंग आई जणा रू। ऊंग ने कियो मोटी तू ही नी। पछे कियो भूख कियो तो के मोटी तो मूं। भूख ने पूछी तू मोटी कीकर? तो के मारे कारण है जको मनक मस्त मस्त भोजन बनावे, पांची पकवान बनावे, हाँ, हकरो हकरो खाणो जीमे। इयो को, हाँ। तो के ठीक है। हमें राजा पूरा गांव में दीधो हुक्म, आज कोई खाणो नी बनावे, बस आए भूखे ज बैठा रो। देखो देखो नी आज भूख मोटी है नी। हमें थे बात नी मानो तो कणी कह दो कणी भोजन बनायु ज नी। हैंग भूखे ज बैठा। भूख हैंगटी फरी, फरे, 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 अंत पर आया। जो कटी भोजन हाथी आयु ही नी। जना काव कीधु भूख ने, भूख लगी खरी, भूखे मरती काव कीधु, ठाडो टकड़ो पड़ियो तो मैं। तो बैठी बैठी वो ठाडो टकड़ो खावा ढूकी। ठाडो टकड़ो खावा ढूकी, जरा सैनिक जाइन कियो राजा साहब, भूख तो ठाडे टकड़ा ठोके री। आए के ठाडे टकड़ा ठोके री, हाँ, बोलावो अटे। भूख ने पूछी, कहती दिन थू मोटी है, आए, थू मोटी वेती, तो थू हकरो हकरो खाणो जीमती, तो ठाडे टकड़ा क्यों ठोकी है भूखे मरती? के बापजी मने तो भूख परी लगी। भूख ने कियो मोटी थू ही नी है। पछे पूछी तर ने, तर ने पूछी, भाई थू मोटी कीकर? तो के बापजी मारे कारण है जको मनक वेरा खोदे, मारे कारण है जको मनक ट्यूबवेल खोदे, मारे कारण है मनक तालाब परा खोदिया है, टंकियां, हैंडपंप, अन फ्रिज वापरी है, मनक ठाडो ठाडो पाणी पिए मटकियां रो न बीजो, अन हैंग पाणी पिए ठाडो जरा तर मटे। इयो को, हमें राजा हुक्म दीधो, जाओ, वेरा माथा कणी पाणी मती भरवा दीजो। टंकियां है जको हैंग बंद करो, मटकियां हैंग खाली करावो पूरा गांव री। हमें हैंग पूरा गांव में पाणी रो होबो पाड़िए सपा। आज देखो देखो तर मोटी है कि नी। तर हैंगटी फरी, हैंगटी फरी पूरा गांव में। पण तर ने कटी पाणी हाथी आयु ही नी। हमें तर तरे मरती काव कीधु, गटर रो गंदो पाणी हालतो तो। सलुआ भरे न पीणी मोड़ी, हमें तरे मरती करे काव। आंखा निकले हमें तरे मरती री। जरा जाइन कणवारी कियो के बापजी, तर तो गटर रो गंदो पाणी पिए री। आए के गटर रो गंदो पाणी पिए को, हाँ। तो के बोलावो तर ने अटे। तर ने पूछी, भाई, थू कहन मूं मोटी हूँ। आए, थू मोटी है? थे गटर रो गंदो पाणी कीकर पीधो? थू कहन मूं फ्रिज वाला पाणी पीऊँ, वेरा वाला पाणी पीऊँ। मोटी थू ही नी है। पछे पूछी आस ने, बोल, थू मोटी है? तो के हाँ बापजी, हूँ तो के मोटी। इयो के हाँ। थू कांई काम करे? तो के म्हारे कारण है जको बापसी मनख है जको आस रो एक दीवो जगावे। आस रो एक दीवो जगावे, सोनरणो है। इयां को, हमें राजा हुक्म दीदो, आज गांव में अंधारो राखो बस, कोई आस रो दीवो नी जगावेला। हमें पूरा गांव रे में जको अंधारो ही अंधारो। हमें आस हेंगटी फरी, हेंगटी फरी, हेंगटी फरी। पण कठी आस री किरण हाथी नी आई। कठी दीवो नी देखवा ने। एक अळगो ही अळगो एक मजदूर मजदूरी करे, वणने मन में एक ही आस कि आपरे करे न करे भगवान हमें बाळी बाळी। वणने मन में एक ही आस, काम करतो ही जाए वो। तो वटे एक थोड़को दीवो झबकणो मांडियो। आस है जको दौड़े न गी वणने पाड़े। वणने पाड़े दौड़े न गी जको वणने पूछियो, भाई तू रात रो काम क्यों करे? तो के भाई म्हारे घर दोरो हाले। थारो घर दोरो हाले? के हाँ। तो के हमें थू काम करणो चावे? मूं तो के करणो तो कोई कोनी चावूं। म्हारे मन में खाली एक ही आस है कि मूं धंधो करो रियो हूँ कि म्हारे करे न करे भगवान हमें बाळे बाळे। तो इयां को, हाँ, तो के मूं आ थारी आस, आज थारी आस मूं पूरवा आई हूँ। जा, थारे के भागोड़ो झूंपड़ो है, जको तो वणी मेल। थू राजा महाराजा री तरह जिंदगी जीवी। इयां को, हाँ। तो के दे वसन? के ले वसन। हमें वणे आस राखी न वणी आस पूरी हुई। आस पूरी हुई न वणे भागोड़ी झूंपड़ी हती, मेल वणियो। मेल वणियो ने वो तो राजा री तरह जिंदगी जीवी। जणे राजा ने कियो, राजा कियो कि भाई आस मोटी है, हेंगा मोटी आस है। अबे कोई भी काम करो, एक विश्वास राखो मन में, आस राखो, वण आस को विश्वास को एक ही हुआ करे। तो वो आपरो विश्वास काम आवे, तो हेंगा मोटो विश्वास हुआ करे। कदी भी कोई भी काम करो, वणनो विश्वास राखणो, अन धके बढ़वा री कोशिश करणी। जको के भगवान करे न कई टाइम रो आपरा करम खुले, वो कोई नी जाणता है। तो अण मारे अण वीडियो ने धकाऊं धके शेयर करजो, लाइक कमेंट, मारे चैनल ने सब्सक्राइब करजो। तो भूल चूक हुई वे तो गलती माफ करजो। धन्यवाद सा।